सही हो गया जी, कंपाइन आण लागी, नहीं तो इबके हाथां तै लामणी हो सै। सारा काम करणा जी कोनी करता, इसी हो रही हो। ए बेदिमाग की, दिखदा कोनी के तन्नै? मन्नै तो सारा दिखै, थम आंधे हो रहे थे जब थमनै मैं आती दिखूं थी, अक या कूड़ा गेरण आवै, तो जरूरी था इसे राह तै आणा? अच्छा, तेरी खातर भी हम राह बदल दें अपणा? तो फेर मैं जगह बदल दूं? चुप हो जा। चुप के हो जा? काम करते रहते तेरा जोर पड़ा है और लड़ाई करणा तैयार तू। लड़ाई तो कर ए लेगी, जबान दे रखी है एक हाथ की भगवान नै, बोलणा ए बोलणा आवै बस। जबान जबान नी, राम नै मेरे ती हाथ भी दे रखे हैं, जै एक रैपटा लग गया ना, रे सड़क बगावैगी। तो अपणे हाथ नै काबू में कर ले, नहीं इस हाथ नै तोड़ के हाथ में दे दूंगी। तू तोड़ के दिखा ना, दिखा ना, तू तोड़ के। दिखाऊंगी, तोड़। तन्नै आड़े बीच में तै नी पाड़ दूं तो मेरी भाभी आली ना। आगे न मर ले नै। मन्नै के कहण लाग रही, इसनै समझा दे ना अपणी भाभी नै। वो अनाज की ट्राली आ रही, रिताणी कोनी। पहले इसनै तो रिता दूं, इसनै तो खाली कर दूं, दाऊं डाले। आ जा ना फेर कर दे, जे इतनी हिम्मत है तो तेरे में। माड़ा सा यो खड़े हाड़े, ना आड़े पाड़ के बगा दियूं तन्नै। तेरे सर नै पाड़ दूंगी तो सड़े ते। जा भाभी, तन्नै बेरा है इसका जिसी सै। हाँ तो फेर इसकी तेरे पे चालती होगी, म्हारे पे ना चाले। आई चाल के। आगै नै हो ले बे। तन्नै तो फेर देखूंगी। कोनी चुप होवै है। तो मेरै क्यों मारण लाग रहा तू? मेरी तो पहले एक टांग में दिक्कत सै, दूसरी और तोड़ेगी। तो तेरी तो दूसरी भी टूट जा ना तो बढ़िया है। नू कहण जोगे तो हो जांगे, एक टूटी पड़ी है दोनों टांग और उठणे जोगा कोनी। क्यां तै छो मारी है, के बात होगी? बात के होवै थी, इब सबकी गेल माथा मारण का ठेका मन्नै ठा रख्या है के? अरे किसे की लड़ाई भी हुई होगी, नू तो बता दे। मधु गेल लड़ाई होगी, छोटी छोटी बातां पे मेरे सिर पर चढ़ जाओ थम सारे। अरे क्यों कलह कर रहे हो तड़के तड़के करने? कर रहे हो। बेरा कोनी बाबू, के हो रहा है? होवै था के बाबू, मधु नै आज मेरी गेल हाथापाई करी है। क्यां तै करी है? मेरी तो कोई गलती ना थी, उड़ै सारे कूड़ा गेरे हैं, जब मन्नै गेर दिया तो के पहाड़ टूट गया? उसे बात पर दोनों लोग लुगाई मेरे सर हो गए। ओ जब के बड्डी बात होगी, बाळकां की आपस में होए जाया करे, पर बजरंग तो ऐसा नहीं कर सकता। हाँ। क्यों बाबू, भगवान सै वो ना कर सकता? बताण ला री भाभी, झूठ बोले है? वो लुगाइयां तै कम कोनी, उन्हें घणा शौक है लुगाइयां के बीच में टांग अड़ाण का, और उसतै फालतू वो बोल रहा था। आड़े खड़े होके बात सुणन लग रहा, चल ने। ओ बेबुद्धि का, उड़ै जाके के करेगा? तन्नै नू बेरा है, या भी घाट कोनी, अर लुगाइयां की बात सै। इसनै छोड़ ने, उस बजरंग का क्या हक बणा था, वो क्यों बोल्या? बेटा, तू जाण दे ने, ये छोटी मोटी बात तो होती रहे, तू जाके अपनी पढ़ाई का ध्यान दिया करे। बाबू, थमनै लागै छोटी, पर या छोटी बात कोन्या। आज तो इतनी हिम्मत होगी उनकी बोलण की, काल नै वो भी हाथापाई करेगा, फेर भी चुपचाप बैठे रहियो थम। ए बेटा, जितनी छोटी है ना, उतनी तू खोटी है, समझ गई? तन्नै भी जाणू मैं। तन्नै तो इसको मारा है ना, बस इसका कसूर दिखा है। अरे जब घर कुणबे का काम सै, क्यां ती रोळा करणा हमनै? अर कोई बात नहीं, मैं कह दूंगी, आगे तै कोना लड़ेगी। जागा लड़ाई करने। उन्हें ना दिखता, यो घर कुणबा है। उन्हें ना दिखता, सारी शर्म तो म्हारे लटक रही है। तो चला जा। न्यू बता, सारे एक से हुई पार पड़्या करके। कर लो थमनै जो करणा है। इनकी ओड़ के तो पिटवाए जाओ बस। यो अरे मतलब रह गया। कोई राजी कोना पिटवा के, समझ गया? ये दिमाग ना थोड़ा शांत रखा कर बस तू। हाँ, शांति के चक्कर में ढूंढ के ताला लगवा दियो। घणा अंगद बनना बने। मैं दुकान पर जाके आऊँ बाबू। जा। बंदूक कढ़वा ले एक, अर सारा गाम नै भूंड दे। तो तू मन्नै क्यां तै सुणावै है, उसनै कह दे ना किमे। और तेरी माँ नै कहूँ, गलती तो तेरी है। मेरी क्यां तै गलती सै? तासला उसनै फेंक के मार्या था के मन्नै? किसनै मार्या तासला? उस सविता नै माँ, राख का तसला सीधा मुंह पर बगा के मार्या है। फिर उल्टा मारा ठा कै ना उसका माथा में। यो रे आई माई थी उसका। के बात रे, या सूनी हांडै है? माँ गलती हो भी जा, हम लिकड़ां थे, इसनै दिखे कोनी। गलती कोनी भाई, वा जाण कै टिकली करै है, गूठा सी, इतनी ए तळै सै अर इतनी ए ऊपर है, उसकी हिमायत ना लिया कर घणी। क्यों आग में घी गेरण लाग रही है? क्या हो गया बाबू? खामखा ही रोळा बढ़ाण लाग रही। अरे वा सै सविता, कुंडू का छोरा की बहू। के कर दिया उसने माँ? राख का तासला बगा के मारे म्हारे में। फिर भाभी, तू भी उसका मारे रहे, धरती में बैठ जांदी। यो रे मेरे लेणिया, यो बीच में अड़ गया ना, आज तो उसका काम तमाम मैं कर दियूं और मैं। के बात भाई, तू उसका नाम की चूड़ी पा रही है के? उसकी मेर ली, तन्नै या कोनी दिखी तेरे घर की? कोनी। थम आगे नै हो लो, क्यों खामखा कांस करो घर में अपने? बेटा, कांस की बात कोनी, जै न्यू दब कै रहेगा ना, तो लोग तन्नै दाब के रख लेंगे। रह लेंगे, दब के रह लेंगे, चलो। हाँ, रह लेगा तू। तुम्हारा तो सिर कोनी उठाया था माँ। कितने ना गोली चाल दी। जी तै मार दूं मैं, होंदा तो ठीक सै। तेरा बाप था सूना, अरे शायद तू पैदा हो गया ना रे। सारी माटी बह गई। हाँ भाई, के कहो था? अरे कहूँ तो के था, यो प्लाट पड़्या है, इसका बंटवारा कर ल्यां। हाँ, बहुआं रोज रोळा माचै है। परला मेरा सामान पड़्या है, वो मैं ले लूंगा, उरला तू ले लिए। देख भाई हनुमान, तू गलत करण लाग रहा है मेरे गैल। मैं छोटा सूं, पहल तो मेरी बणै है पहले। वो रास्ते में पड़ा है, वो मन्ने दे दे रही हो, तू ले ले। अरे इसमें और उसमें किम्मे फर्क कोनी। अर तू ले लेंदा भाई वो, मैं तो न्यू सोचूं था उसमें सामान पड़्या है, ठाणा पड़ेगा वो। फेर सामान उठण में टाइम लाग सै के, उठ जाएगा। ठीक सै भाई, तेरा वो हिस्सा पसंद है तो वो ले लिए। ठीक सै। इसका बंटवारा कर ल्यां, हाँ। इन बहुआं के रोज चरड़ पड़ रहे हैं। हाँ, या बात तो सही। कह दिए फिर घर नै, हैं? कह दूंगा। सुणै है के? हाँ। मधु नै ले जा, हाँ। अर तू चली जा। किते? बाड़ा में। वो गोसे अर लाकड़ी खाली प्लाट में गेर लियो। क्यां तै? उड़ै के हो गया? अरे वो प्लाट के हिस्से कर लिए, वो खाली आप ही नै ले लिया, अर जिसमें अपणा सामान पड़्या था, वो कुंडू तै दे दिया। देख लिया भाई, न्यू उल्टे काम करै है ये बिना बूझे, अर फेर मैं बोलूं ना, तो थम न्यू कह द्यो, बाबू नै जीण कोनी देंदी नै। उल्टे के करे, रोला ही मिटाया है। हाँ बाबू, वो मोटड़िया पान खींच राखे थे, खर्चा अपणा ला रहा, उन्नै तो फ्री फंड का मिल गया। भाई, तेरे चाचा नै तो हराम का खाण की आदत पड़ रही सै। वो खड्डा पड़्या था जमा, 14 ट्राली तो माटी गिरवा दी। अरे वो एकसार हो गया ना, चार दीवारी होगी, जब उसनै दिया है यो भाई का ही चला। अर न्यू भी बाबू, न्यू फर्क के है? दोनों प्लाट एक से तो हैं। ना फर्क सै, फेर क्यां तै दे दिया चाचा तै प्लाट? तो के बिजली पड़गी फेर? बिजली वाली बात या है, 1 इंच भी कोनी देवां, के तो वहीं रवांगे अर के हम रवांगे, देख तमाशा। धर्मात्मा बण रह्या सै यो, एक काम कर ले, इस छोरे नै आश्रम में छोड़ आ अर वो सारा उनकै दान कर दे। क्यों इतना जोर ला रही है? मन्नै एक बार कह दी ना, जाओ थम उड़ै अर सारा सामान ठा के परले में गेर द्यो। एक तार लाख ताम तो कती ना गेर का सामान उसमें ठा के। चल ए बहू, हो भीतर नै। चल रे तू भी, इसनै तो काम सै कोनी फालतू नै। हांडै जा तुर्रा बांधे पंचायती यो। अरे रोला मिटा है। के खूंड बाजो थे अड़ै? उन्नै पां तो टेकण दे, जब पंजे नहीं काटूं तो उसनै अधमरे कर दूंगा। न्यू कह दे कुंडू नै, उसे में राख लेगा सामान नै, कोई जरूरत नहीं है म्हारले में गेरण की। चल रे भीतर नै हो ले ना, तू क्या सुणै सै? खामखाई की जिद्दी बांध रही है, छोटा भाई है, पहल उसकी थी। जिद्दी सै, छोटा भाई नै भी तो सोचणी चाहिए, अक हमें झुके जावां सारी बार। उसनै तो कही थी, मन्नै हाँ भर ली। तू तो सै ए बेहुदा, बड़ी बुच्च सा। हट परै नै। मान ले मेरी बात। ना, मैं ना मानदी। क्यों खामखाई की बात करण लाग रही है? तू चला जा, जा। माथा ना खा मेरा अड़ै। कह दी ना एक बै। फजूला होया रहेगा। भाभी, यो बराबर में कोई डंगा जम रहा है ना, सारा पड़वाऊंगा मजदूर नै बुला के। ओ बेहुदा माणस, तू क्यों पड़वावैगा? जिनका प्लाट सै वो आप पड़वा लेंगे। मन्नै इसा लागै है, मजदूरां नै बुला के थारे धक्के मरवाणे पड़ेंगे। यो सामान ठाया कोनी है ना थमनै इब लग। क्यों ठावां सामान? म्हारा प्लाट सै। थारा प्लाट कित तै आ गया? के बात? दिमाग में बात कोनी डाली के? यो प्लाट म्हारे बाटा आया इब। अपणा सामान ठा कै आड़े तै चालते बणो। हमनै तो दिमाग में बात डाली, तेरा दिमाग छोटा है, ठीक सै, थारै समझ में कोनी आई। बोलण लाग री चर चर। तू तो ना मेरे आगे बोल्या ही मत कर, मन्नै तू फूटी आंख नहीं भाता। फूटी आंख तो तू भी ना सुहांदी मन्नै। अरे एक तो आंगली करके बात ना करया कर, नी आंगली नै तोड़ दूंगी। मन्नै इसा लागै है, काल के थप्पड़ां का असर होया कोनी, है ना? ना तो मेरे देवर के थप्पड़ां का असर होया, अर मेरे भी भूलगी लागै। वो फेर आवेगा, अर फेर तेरी कुत्ती सी घिसड़ा के ले जाएगा, फेर बै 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 करे जाइए। यार एकली है कुत्ती, बेरा नी किसकी घिसड़ेगी, बोलै ना घणी, अर चली जा प्लाट में। सुणे, फालतू नहीं बोलणा की, मार थप्पड़ ठीक सै। हट ले ना। सुना दूंगा। अगर रखे हैं। हाँ। के घणा सिर पाक रहे के तू? हम सिर पाके हो? हम तो पाक रहे हाँ। बणाऊं ठीक है? बणा ना। उल्टा हाथ का लग गया, पीछे ले। देख, लगा के दिखा। लगा दे। बोल। मना रही है। बता। बोल। क्या कर रहा है, बताइए। अरे खोल दूंगी सर ना। अरे, ये खोले सर। हाँ, तेरे इन गोलियां तै म्हारा सिर खुल गया। ये का पाड़ा छे। ले। के है? दिखे खोरा, सर ना पाड़ दूंगा। आई चाल के, हम पागल सारे। दिन में तारे तो मैं दिखाऊंगी तने, लुगाई पे तो कोई भी हाथ ठा दे, बराबर ये गैल लड़िए, जब बेरा पाटेगा तने। ओ, मेरी भाभी का समझ गया। कच्चा मुर्गा की ढाल खा जाऊंगा। मारूंगा कूणी और पड़ा जाके। चल संदीप। खा जा मुर्गा की ढाले। तू क्या बोल रहा है? कौन? हाँ। चल, आ जाओ। ले लेना। हाँ, बेरा पटेगा थम नहीं। डट जा तू, गांठ सी, तेरा तो मैं बनाऊंगी मेरी भाभी आली ने। बोल, ये बेरा पटवाऊंगे, देख ले, और फिर बाबू नू कहेगा, तेरी ये गलती होगी। चाल घर नै, मैं बताऊंगा उन्हें। भाई रा, ओ भाई। तू इस खाटे में पड़्या रहिए, तेरा भाई अर तेरी लुगाई मार दिए ओड़े बटोड़ा में। के हो गया? ओ वो के था, सविता अर अक्षय आगे, प्लाट खाली करवाण लाग्गे म्हारे पै, अर ऊपर तै मारपीट कर दी म्हारी गेल। तो फिर तम क्यों जाओ उड़ै? मैं कहण लाग रहा, छोड़ द्यो। हम कोनी गए, म्हारे धोरै वे चाल के आए हैं दोनों जणे। अरे मैं नू कहूँ थम प्लाट में ना जाओ, उसमें छोड़ द्यो उन खातर वो। क्यां तै छोड़ द्यां? भाभी, किसका आगे बतावै है? इसका तो खून जमा पड़्या है, इसका उबाळा कोनी मारै। रांडिया यो, क्या न बोलै था? अरे मैं वाई बात ही, इन्नै छोड़ दे, उसके गेल ब्याह कर ले, उसकी मेर आवै तन्नै। अरे खुट्टी से, के बोलण लाग रहा है? शर्म आवै है तन्नै किमे? तेरा बड्डा भाई सै। ए माँ, तन्नै बात का कोनी बेरा। नू कहवै सै प्लाट में ना जाओ, खाली कर दो, चूड़ी पहर के बैठ जाओ। अर उस अक्षय नै तोड़ गेरी मेरी करड़, मार मार के घोंसटे, जमा ए मेर नांद दी मेरी तो। हाँ भाई, या बहू पीटण खातर ल्या राखी के? अक वो सांड छूट रहे हैं। कोई सांड कोनी छूट रहा, थारे ती समझाई थी, आराम तै गोसा ठा के परले म्ह धर लेंदे। फिर एक काम कर ले तो, हमनै ताला भीतर रोक दे अर उन्नै खोल दे। थारा किम्मे कोनी बिगड़ेगा, माणस मर जांगे अड़ै। तो वो मारण लाग रहे बहू कै। तो मरवाण लाग रहे माणस, ठीक सै। वो मरा भरण लाग रहे उनकी। अर वो बर्गर पर का मुंह वाली चपर चपर गाल दिया होती, बच गए। मेरा जी तो ऐसा करै सै, उसका सिर नै पाड़ आऊं जा कै नै, सुणगी? मेरे छोरे की बहू कै मारे उसनै, बेशरम नै। हाथ जुड़वा लो, आराम तै बैठ जाओ। बाबू, चाचा नै जाके कह आ, उलाहणा दे आ उनकै। चाचा नै, बदला लूंगा बाबू। कोनी चुप हो के तै? इसका क्या तमारा फिर तू है? जीता मरवाऊंगा उन्नै, देख। अपनी सुनाई। यो नाश कराओगा। थम इतने सूने क्यां तै हो रहे हो बाप बेटा? तो भाई भाई मर जाओ आपस में। तो म्हारे बालकां नै मारेगा के वो? मेरे छोरे के मुंह में बोल कोनी और उस बहू तै भी हाथ ठा जा है। यो आड़ै डट्या कोनी डटदा, उड़ै के बेरा के के बोल्या होगा। फिर वो सांड सै के? ए माँ, रहण दे। मन्नै जाम कोनी राखे ये। कह आ जा। अक उसकी माँ रंडले घणे दुखां तै जाम राखे सै। क्यों? उन्नै समझाए ना, सिर नै पाड़ दूंगी मेरे साले कै नै। मेरे बालकां कानी देख भी गए तो। गाल ना बक्या कर माँ तै। कह्या करो ना, खेत में घाट जाया करो। काम तो करना ही पड़ेगा। कुंडू। हाँ भाई। के चाल रहा भाई घर में यो? के चाल रहा है? उस अक्षय नै जमा भी शर्म कोनी आई के? बहू कै अर संदीप कै मारे हैं उसनै। बहू कै मारे हैं उसनै रे? वे तो और किमे बात बतावैं थे। अरे, के करके आया तू? करके क्या आया हूँ? जमा ए डूब गया तू तो। अच्छा, मैं डूब गया? डूब तो वे गए, दोनों चिपट रहे थे इसकै। झूठ ना बोलै। मैं झूठ बोलूँ हूँ? आंखां देखे मैंने। तेरी भाभी है बड़ी, जमा भी शर्म कोनी आई। या के है मेरी? या भी तो भाभी होगी। थमनै थारल्यां की कमी ना दिखती, उलाहणा लेके आगे। अपणे नै सांभलो पहलां, उलाहणे पाछै दियो। ए बोड़िया, दाऊं तसल्ली करके आया हूँ, अर इसमें थारा म्हारा कड़ै तै आ गया? दोनों भाई भाई तो हाँ। मतलब वे सच्चे हैं, हम झूठे हाँ। आ गया रे चाल के 1 मिनट में। तू किस तरह बोलण लाग रहा है? ताऊ लाग रहे हो। बेरा मन्नै भी, इन्हें सोचनी चाहिए। तो फिर इज्जत तै बोल ले। हाँ, आरता कर दूं इसकी। तो घणा ना बोलै। घणा ना बोलै। तन्नै भी जाणू और इसनै भी, समझ गया मैं। अरे तन्नै भी जाणू मैं। तू चुप हो जाएगा कि ना? चुप हो जाएगा। मैं तो कोई हूँ चुप आज। ओ भाई, लड़ो मत। मेरे कानी चालै है, इसा तो नू ना चाल, बेरा पाटै। फिर यो काम करण तै पहले तन्नै शर्म नहीं आई रे? कम तै कम नू तो देख ले, कुण सै वे? बाबू, नू आंखें देखी माखी कोनी खाई जा। मेरे आगे वो भाभी कै मारै अर मैं और चुपचाप खड़ा रहूं। हनुमान, या तो गलत बात सै, देख उनकी। तू मेरी बात मान, इसनै मारे हैं पहले। क्यों? लिखत ले रहा कोई, मन्नै मारिए पहले? पहला बोलना सीख ले, के बोलण लग रहा है। तू तो नू चाहवै है, पिट भी हम लेवां, फिर पैर भी तेरे पकड़ ल्यां, और होंगे, हम इसे फद्दू कोनी अड़ै। और ये संस्कार दिए के तन्नै इनती? अच्छा, उन तो बढ़िया दे रखे तन्नै संस्कार, आड़ै आके लाग बात नै। ओए, तू भीतर नै मर ले। क्यों मर लूं भीतर? इतना बोलण लाग रहा। अर ताऊ, इसकी तरफ तै मैं गलती मानू हूँ। गलती क्यां की मांगो हो? हमने कोई माणस मार दिया? यो छोरा भाईचारा खत्म करवावैगा। हमने इसा भाईचारा राखणा भी कोनी, हमने जरूरत कोनी। भाईचारा हम नू जूतों ना बाज्या करै ताऊ, थोड़ी शिक्षा उननै भी दे दिया करो। अरे बोलता कोनी चौधरी, ये है के घर के? के बोलूं भाई मैं, ये मेरे तो नुए ना समझ में आ रही, हाँ, कौन झूठ बोलण लाग रहा, कौन साच। बाबू, तेरी कसम खाऊं हूँ, पहला उननै मारी है। सुन ली भाई हनुमान, अपणे घर नै तसल्ली करके आया कर पहले। अरे किसे की गलती हो, रोला करना जरूरी है? या बात अपणे घर नै जाके उन्नै समझा दे, हमनै बेरा ताऊ, ठीक सै। घणा बड्डा कोनी हो गया? कोई बात कोनी। आए आदमी की इज्जत करया करै, तेरा ताऊ लागै, कम तै कम बोलण का लखण तो ले ले। के लखण ल्यूं? बोलण तो के सही है, कहंदे लुगाई आले बाजले हैं, हम तो ना गए इनका करना है। अर बालकां की ढाल देख क्यूकर उलाहणा लेके आया है, शर्म भी ना आई। और आज के बाद मेरे पर रोब जमाण की जरूरत ना है। जब बाहर आले इतने अच्छे लागे ना, तो बाहर आले कर देंगे थारा। के चाल रहा है इस घर में? चाल के रहा है, ठीक है अगली। दूसरे खातर घर में लड़ाई होण लाग रही सै। हम करो हो। लड़ाई भी हम करां? और कौन करे है? किस बात पर भाई? वो आड़ै आया है, शुरू में कह दे, चाल आड़े तै, बेरा पाट्या उसने। न्यू ना कही जाया करे, भाई सै वो मेरा। पैर पकड़ लेंदा। बाबू, इस्ती समझाणा अर भैंस के आगे बीन बजाणा बराबर सै। आ गया के? आ गया। के बोला फिर वो? वो के बोल रहे थे? इनकी गलती है। सही कहा बाबू, म्हारी गलती है। वो अक्से मुँह आया बोल्या मेरे ती, अर कुंडू भी किमे कोनी बोल्या, खड़्या खड़्या देखी गया। उसने न्यू कोनी कही के मन्ने थप्पड़ मारे मेरी भाभी के। जब्बे तो कहूँ हूँ, अक्से की तो जबान टूट रही सै, म्हारा छोरा बरगा शरीफ थोड़ी सै वो। अरे छोटे बड़े की शर्म ए कोनी उसके तो। आपने उल्टा बोल्या के वो? उल्टा? बोला, चल्या जा आड़े तै, नहीं धक्के मारूंगा। बोले, सै उसके शर्म ताऊ की, बांध रहा ओड्डा बड्डा तुर्रा तू। इब भी चुपे रहेगा के? इब तो अपणा बाप की बेइज्जती होगी। जवाब दे भाई, सुन्ना क्या तो हो गया? मेरा तो तू पट्टा पट मारी जा है, उसका किम्मे कोनी बिगाड़दा। ये तो सुन्नी माटी सै। बेटा चिंता ना करे, आज तो जबान तै बोल्या है, कल नै म्हारे ऊपर हाथ भी ठावैगा, फिर भी खड़्या खड़्या देखिए असली बाप का बेटा सै तो। समझ में आगी? अरे तन्ने पहले लड़ाई क्यां तै करी थी? मैं दोनों को तो कोनी हम ठावां सामान, पट्टा पट मारण लागे फिर दोनों जणे। मैं नाट्या था ना, टिकली ना करिए। बाबू तो हमने किमे ना कही, आगे तो उनने सींग फंसाए म्हारी गेल। म्हारे ऊपर भूंड बांधणी ना। बेरा सै मन्ने सारा, यो हिमायती सै, इसके भाई के बालक होगे ना, इस आले पे गिरड़ी फेर जाओ चाहे कोई। मैं किमे हिमायत कोनी लेंदा। तू रहण दे सुन्ना, कोनी करम का तू। तो उन पर तो मेरा जोर चाल्या कोनी, इसने समझा दूं। यो दे ले गूंगा भाठा, चाल पड़्या। आज का टेम ना बहुत बुरा है, प्यारा बन के घेटी तारणी आ सै तेरा भाई, ठीक सै। वा कोनी समझ में आवै इसके, खूं रह्या है भाईचारा में। चाचा। इब के रह गया थारा आड़े? अक्षय कित सै? अक्षय का तेल काढ़ैगा। इब तो तेरा बाबू आया था, इब तू मुंह ठा के आ गया। के बात, जमा ए सरकारी मान लिया वो? तावळा बुला उसने। कोनी बुलाऊं, के करेगा बता? अरे भाई, मैं तेरी शर्म करूँ हूँ, तू मान जा। या शर्म है? कदे तै आवै, कदे तेरा बाबू। तू उल्टा किस तरह बोल्या मेरा बाबू तै हो? के उल्टा बोल्या है? कसम खा गया वो तो, किमे कोनी बोल्या मैं। मेरे बाबू ने तो उल्टा बोल्या होगा। अरे कोनी बोल्या, बता के बोल्या था? के बात होगी? थमने यो ए काम है के? कदे बाबू आवैगा, कदे बेटा आवैगा, तेरी बंदड़ी ने भी ले आवै गेला। भाभी, मैं तेरे तै बात कोनी करदा, ठीक सै? लुगाइयां तै बात घट ए करया करूँ मैं। या भी तो थी मौजूद उड़ै, कर ले इसतै बात। डिम्पल भाई, थम ताऊ ने उल्टे क्यों बोले? नू बता, मैं कदे चाचा ने बोल्या हूँ आडा? तो ताऊ का क्या मतलब था म्हारे घर आण का? चुप रह भाभी, बता दी तेरे ताई। ओए, क्यों चुप तमीज तै बोल, समझ गया? भाभी लागै तेरी। ना, ये काम इसकी लुगाई के, और ये ही के, ये आंगली किसी और ने दिखाइयो। और चाल आगै। शरीफ का किमे जमाना ही कोनी रहा। म्हारे घर में आकर म्हारे पे हाथ उठावे हैं? हैं? ओए, क्यां ती लड़ण लग रहे हो? हैं? बस रे। ओ, क्यां ती? के कह रहे हो? बस रे। देख ले बाबू, और ले ले इनकी मेर। म्हारे घर में आकर म्हारे पे हाथ ठाण लग रहा। तन्ने शर्म आवै रे? चाचा, शर्म भी मन्ने आवै है। आड़ै मेरा बापू आया था, थमने के करया? तो बात होगी थी, हवा गी थी, वा बढ़ाणी जरूरी है के तन्ने? थारे तै बड़ा होगा वो, कदे बोल्या हूँ मैं थारे स्यामी? तो तू के सोचै, मन्ने कही कोनी इनतै, धमकाए सै या सिर आला। मान गे फिर ये। तो मानण ना और के मानां? ऐसा मारूंगा कान पे, बकवास करण लग रहा। इनका बाप घणे संस्कारां के पुल बांधे था ना, देख लो इब इनके संस्कार। डिम्पल, मेरे बाबू के स्यामी आज पाछे बोलणा तो बहुत दूर की बात सै, जै लखाया है ना, तो जी तै मार दूंगा, मैं भूल जाऊंगा तू मेरा बड़ा भाई है। तेरी धमकियां तै कोई कोनी डरदा आड़ै, लिकड़ ले आड़े तै, समझ गया? पड़ा रह ना तू। पकड़ दे। बेटा, अरे घर आ जा। जा तू घर ने जा, जा। चले आ जा। लिकड़ जाएगा, सही रहेगा तेरी खातर। क्यों नाश करण पे तुल रहा सै? नाश करण पे तो ये तुल रहे हैं, जद्दे आ जा खड़ा है। अर नू बता, इस बहू का चिपटिया, उसनै शर्म ना आई? ना। इसे की मेर लेणा लाग रहा सै? जब खुद के घर के दूसरे के पक्ष में खड़े हो जां ना, तो घर का तो नाश होया ए करे। देख ले बाबू नै, इब भी उन्ने की मेर आवे है। मैं मेर किसे की ना लेंदा, पर लड़ाई करणा बहुत गलत बात सै। यो गाम तमाशा देखेगा, देख दोनों भाइयां का परिवार लड़न लाग रहा। ईब ती तो बाबू मैं चुप था, ईब दिखाऊंगा असली तमाशा के हो है। के आग दिखाओगा तू? देख लियो के होगा उसके लिए। दोनों एक जिसे हो रहे सैं लोग लुगाई, ना बसण दे ढूंढने। अच्छा, इन्हें की गलती है सारी। एक जणा चुप रह जा, लड़ाई खत्म है ना हो जा। आराम तै भी तो बात कर सके थे। तो बैठ के वो भी बात कर सका था, अगर ना आया था तो। हाथापाई करण का कोई मतलब ए ना होंदा। एक काम करो, सारे जेळवे ठा लो और मार दो जाके उनने। 3 घंटे हो गए रोहन तेरी बाट देखदे। शुक्र है तो तू आ गई, नहीं मैं तो जाऊँ ही था ही। क्यां तै जाओ था, तेरे भी सबर कोनी होता। तन्ने बेरा कितनी मुश्किल तै तो घर तै लिकड़ूं, सारी हाण कच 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 कच। अर इब भी बहस करके आई हूँ, नू कह था मैं आप चला जाऊंगा खेत में। के चालण आ रहे हैं? हैं? नू बता मन्ने। जमा। आज भरोटी लेण नू ही आई थी के तू? हैं? के है भाई? परे नै रे। अर तू म्हारे खेत में के करे है? वो तो मन्ने बुलाया था यो भरोटी ठवाण खातर, मेरे तै उठे ना थी। इतनी तावली तन्ने भरोटी काट ली? कड़े भरोटी, दिखाइए मन्ने। भरोटी तो मैं काटण आली थी, मखा ले ठवा देगा, जाता देख्या तो बुला लिया। फिर पहले क्यां तै बुला लिया, हैं? छोड़ दे, छोड़ दे ना, छोड़ दे। यो के करा दिया तन्ने? मरेगा यो तो। मर गया? हाँ। चाल आड़े तै, अर किसे आगे जिक्रा करण की जरूरत ना है। ठीक है, चाल तौली चाल, कदे कोई देख ले। थोड़ी जल्दी जल्दी आ, कोई देख ले, खेतां काम है। सुन। हाँ। एक काम कर, तू जा, मन्ने कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा, ना तो तेरा मेरा नाम आवे आवे। जा तू। चल ठीक है फिर। हेलो। हाँ भाभी। अक्षय, जल्दी से खेत में आ जा, बजरंग ने तेरा भाई मार दिया। के कह भाभी तू? सही कहण लाग रही हूँ, जल्दी आ जा तू। इब आया भाभी मैं। भाई। भाई रे। कर दिया म्हारे घर का नाश। भाई रे। भाई रे। भाई। अक्षय, मन्ने तो लगे भाई मर गया। मरया कोनी, बजरंग ने मार दिया मेरी आंखां आगे। म्हारे घर का नाश करना था, उसने कर दिया। भाई, इसने हॉस्पिटल में लेके चलो, सांस होगी इसमें। भाई भाइयां कितना प्यार था, आज पाल पै भी कोनी बैठण देंदे। पाल पै क्यां तै बैठण देंगे, नाम तो बजरंग का ही ले राख्या है। यो तो सारा दिन घर नै था। हाँ माँ, झूठे हुए अर झूठ बोलते के जबान पकड़ ल्यां। अर दूसरी बात, जब भाई ने मारया, पुलिस केस कोनी करया उनने? भाई के बता सकां हाँ, उनकी कोई चाल सै, अक छोरा ने फंसाण का चक्कर है। झूठा केस चाले भी कोनी तो, पुलिस भी सबूत ए मांगेगी, झूठे बदनाम करे हैं वे तो। तो बेटी, नाम तो आ गया। नाम नहीं बाबू, भाई तो चल्या गया। तो भाई बदी का घालणिया जाएगा, थोड़ी बदी कोनी घाल राखी थी उनने, अर बदनाम हो गया तू। वो छोरा तो ठीक था, फालतू तो यो अक्षय बोल्या करदा। के बतावां इब, किमे समझ में नहीं आ रहा, ना उनका जाण जोगे, ना उनका बैठण जोगे। बाबू, वो सूधा दिख्या करदा, वो ठीक सै, नीचे नीचे बथेरी आग लगाया करदा, अक्षय नै उकसाया करदा। अरे भाई, इब तो चुप रह जाओ रे। के तो राम जाणे भाई। न्यू कह देंगे, म्हारा तो बड़ा कांड हो रहा, अर ये फिर म्हारे जिकरे करे हैं। के करां इब, मेरे तो समझ में कोनी आंदी। जब नहीं बैठण दे तो के जरूरी है जाणा? ठीक सै, वहाँ अपने राजी, हम अपने राजी, अलग बारणे, अलग चूल्हे। तन्ने कोनी बेरा क्याहें का, रिश्तेदारी तो आऊंगी। वो न्यारी न्यारी हैं। रिश्तेदारी बूझेंगी ना, क्यां तै कोनी जांदे, न्यू कह दियो कोनी बैठण देंदा मन्ने प्लाट पे। बजरंग रे, साची बता दे बेटा, कदे कल नै फेर तू जेळ में पावै। माँ। अर हम आड़ै मर जावां तेरे मारे। के बताऊं माँ इब तन्ने, सारा दिन तो घर नै था, तै भी माँ इसी इसी बात ल्यावै है, तेरा दिमाग खराब हो रहा है। भाई, मेरा दिमाग तो आपै खराब हो गया बुढ़ापा में, औलाद नै कर दिया। ए माँ, फेर तन्ने तेरे बेटे का बेरा कोनी के? इसा काम कोनी कर सके यो। और डिम्पल में तो इतना मोह था इसका। ठीक सै। अर तै ना जाइए उन नै भाई। मैं क्यां नै जाऊं था, मैं झांकूं भी कोनी उन कानी तो। तेरा एड्रेस है। असली दुश्मन हैं वो अपणे। चुप हो जा तू, इन्हें डांट के राखिए। अक्षय भाई, तम केस क्यां तै कोनी करदे? अक्षय, केस ना करया करै, जो उनने म्हारे गेल्या करी है ना, वा उनने गेल्या होगी। और क्यों खामखा किसे पे केस करणा भाई? मन्ने भाई अक्षय खुद अपनी आँखां देख्या है बजरंग डिम्पल भाई का मर्डर करते हुए। भाई, ठीक सै, तन्ने देख लिया था ना, तन्ने बता दी, धन्यवाद। इब जो हम करांगे ना, वो वे देखेंगे। मन्ने तो बताणा था भाई अक्षय, बाकी जिस तरह तम जाणो उस तरह देख ल्यो। ठीक सै भाई। ठीक है भाई। अरे बाबू। के कहण लग रहे हो? तन्ने बेरा कोनी बाबू, उल्टी बात करण रहा। यो इब आड़ै हाँ भरै है, आगे जाके नाट जाएगा, फेर के करेगा? खून का बदला खून होया करे। तेरा दिमाग ठीक सै के? इबे भी या बात कहे तू मेरे तै? दिमाग तो फिर गया मेरा, भाई जा रहा है मेरा। मेरा के, मैं गया कोन्या भाई। तो दर्द तो कोनी तेरे? गांधी बणने रहण दे। जब तक बात का पूरी का ना बेरा पाटा, जब तक कोई भी फैसला लेणा गलत सै बेटा। भाभी ने खुद ने देख्या, दूसरा सबूत यो रह्या, इब के कहणा चाहो तू? ऊपर तै भगवान उतर के आवैगा, वो बतावैगा? ठीक सै भाई। दिनां की बात थी, दिन हो लिए। इब जो मैं करूंगा ना, वो तन्ने मंजूर करणा पड़ेगा। इस किल्ले में फिर भी ठीक सै। हाँ। चाल, जमाए दिन छिप गया, जाकर रोटियां का भी करणा मन्ने। आओ तो आड़े तै गा। आज बदला पूरा होगा। के करे भाई अक्षय उरे? दिखता कोनी। बजरंग ने मारोगे? और किसने मारांगे? मेरा भाई मार रख्या उसने। भाई, तेरा भाई बजरंग ने कोनी मारया। किसी बात करण लग रहा है तू? तेरी भाभी सविता ने अर खन्ना ने मारया तेरा भाई। घणा वफादार ना बणे, तू भी मारया जागा। भाई, तेरे विश्वास कोनी होंदा ना? देख, मेरे पे सबूत सै, देख या वीडियो। देख लिया भाई? ठीक है भाई तू, मन्ने सोचा बजरंग ने मारया है। भाई बजरंग, अपणा भाई बेरा किसने मारया है? मेरा नाम लेओ थे थम। ना भाई, वा गलतफहमी थी जो उन दोनों कातिलां ने मेरे दिमाग में बाड़ दी थी। इब बेरा पाट्या आनंद ने और मेरी खुद की भाभी ने, उनने मारया हो। उनने क्यां तै मार दिया? नू तो ना बेरा भाई, क्यों मारया है? इस बात का तो मन्ने भी आइडिया है, भाभी तै कई बार बतलाया करदा वो। उसने मारांगे भाई, उसने आड़े बुला ले। नू थोड़ी करया करें, पुलिस का काम है यो। भाई, किसी बात करे तू? और के, तू तो पागल हो रहा है यार। दोनों नै जान तै मारूंगा मैं। फिर के होगा अक्षय? फिर तू जेल में चला जागा। हेलो भाभी, आड़े पुलिस आ रही है और उस आनंद ने बुला ल्यो, बजरंग ने पकड़ के ले जाएगी। हाँ, खेत में आ जाओ। कित है पुलिस? पुलिस का तो बहाना है भाई, उन्हें आड़े बुला के दोनों ने खत्म करूंगा। मर जे तो ठीक रहो, और पुलिस की कार्रवाई इसी हो, कदे आपां फंस जावां। शुभ शुभ बोल ले, जरूरी है तन्ने ये बात कहनी? मन्ने डर तो आवे ही है। अरे, अक्षय, अक्षय, क्या करण लाग रहा तू यो? भाई, के होगी? बात तो बता दे अक्षय। भाई, छोड़ दे तू मन्नै आज। ए, तू भी इनके बहकाए में आ गया के? तू भी? और तू किसके बहकाए में आई थी, जो तन्नै मेरा भाई मार दिया? मन्ने तेरा भाई मार दिया? हाँ, तन्ने। पागल हो रहा के? किसी बात करण लग रहा तू? चुप हो जा। भाई, नाश कर दे इसका। यो अक्षय अपना काम कोनी यो, पुलिस का काम भाई यो। अर मन्ने फोन कर राख्या है, आंदी होगी पुलिस। कोई बात तो बता दे अक्षय भाई, के बात होगी? तू आंधे मारन लग गया यार। मैं बताऊंगा के बात सै। अब वीडियो दिखा रै, कौण सा सै? लो जी। देख लिया, सबूत सै तेरा यो, तन्ने खून करया है। गलती होगी जी जनाब। अच्छा, खून करेगा अर गलती होगी, माफी मांग ले, माफ हो जाएगा, सजा मिलेगी थमने। चलो। लेके जाइयो जी गैल। चल सीधी। भाई, मन्ने माफ कर दे। गलतफहमी के चक्कर में मन्ने मेरा भाई खो दिया। तन्ने ना खोणा चाहता मैं। भाई, गलती तो अपनी सारया की ही है, जो अपने परिवार पर विश्वास कोनी करया। किसने बेरा हो भाई, घर में कातिल छुपया बैठा है। भाई, जो खून का रिश्ता हो ना, वो इसा कदे भी कोनी कर सकदा रै। तन्ने बेरा डिम्पल का कितना दुख हो रहा था म्हारा। म्हारा भाई था वो। लड़ाई सौ बार होंगी भाई भाइयां में, यो काम कोनी हो। ठीक सै भाई। आ जाओ। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, देखो ये परिवार हो है, कोई परिवार ऐसा कोनी जिसमें छोटे छोटे झगड़े नहीं चालदे। अच्छा, झगड़े की शुरुआत कित तै हो है? लेडीजां तै। लुगाई हो है, तन्ने कूड़ा आड़ै क्यों गेर दिया, तन्ने मोरी में तै अड़ंगा काढ दिया, हर घर में या ए बणै है। तो भाई या फिर कित चली जा है? आदमियां पे। तो परिवार में आपस में दुश्मनी हो जा है। दुश्मनी किसी हो जा भाई? छोटी छोटी बातां में माणस मरण के राह हो जा हैं। तो भाई हमें न्यू ए दिखा है, जो परिवार वाला आदमी होगा ना, वो भाई इसा काम करै कोनी। क्यों? उसका खून हो भाई, खून गेल खून दगा करै कोनी। और दूसरे हो हैं, वो उसका फायदा ठा जा हैं। तो भाई परिवार नै हम तो या ए कहांगे, आपस में मिलके रहना चाहिए, एक दूसरे पर विश्वास करना चाहिए, नहीं तो जिस तरह म्हारा नाश हुआ है ना, न्यूए नाश होगा। बाकी तो हम समझ गए होगे हम के कहना चाहवां हां। जय हरियाणा, जय भारत।